देखानी ये बावड़ी टोकी के मुझे इंडिया पाकिस्तान गेट के डें की हाईलानी बोल भी अच्छी देखला बोले चुच्चा माकड़ा जाल खेल लूंगी कि नहीं से अच्छी मौके रिका पाले पैसे पर लेफ्टी की नहीं भी अच्छी देखा नहीं बावड़ी टोकी के ए नाना आइडा हो भाई ना केने भरला सो या तो मंदिर जीवा चो तमर कर फैमिली भरला सब पतर लसा मंदिर टोकी के मंदिर नेलुनी मंदिर गलस नी हां हां एरा तो इंडलोनी ताकते इंडलोनी कौन लगे सी गांव वाले सी ना काय गांव हो ये दे हो रानी भारती गांव रानी भारत गांव गलस नी हां मुई में नाम जानला रो कौन लगा चल से सेटा तो कौन लगा चबे का पत्थर वर वाले ये मंगले ए नाना का लावा ना बसना सुनलास नी जाना बस क्यों बसना सुनले नाय बाहना सुनते आका गाले जानवर रहियो सितिया दे कोयला होंडा उल्टा टोटो काय काय टामन फुजवाई कि नहीं सिती हां हां सेटा आका सुनले जानवर रहिसी से बसना सुनते जी बस हां बाहना सुन बराचा ना जानले केनता करवारा से गाव ना तो जाना नहीं बाहना सुनले जानवर रहिता काय के बोले बाहना सुनली नी सदेखि या मंगले आइडा तमर गाउँर नदी अरे आमर गाउँर बन तमर गाउँर नदी अरे आमर गाउँर बन ये पतर लसर दाँडी मन सुकुआ सुकुआ ये गिना कि नकड़ी नकड़ी गिना मापुरान रे मोले आइडा तोके सुकुआ सुकुआ बसमा आइडा परबास ना तेलन तोके सुकुआ सुकुआ गोंदरे सुकुआ सुकुआ बसना नय रे हैं कोइला ओंडा ओंडा गन काइटा कोइला ओंडा ओंडा गन के आले चाडी देलै काई की रे आइडा पोबन जी जी लाजना ला तोके टोकी आचे मिशन ता को ताई द्रेसी लाजे मिशन हे एला बे काई रे ए सुगरो हां कागे पतारुबे केनता करुबे सेटा तो रे एटा कोन का बडाइलो चुगामे ना या दरे काइडा आम्ही आईवा वाट के आलायती रे बेटा पाचार दे गुरे आले देख देख तलो ये लोग कोंडा को पिक्या कर दे को के आई तो आईती रे भाई आले देख दे नहीं देखी देखी भी एंता गामी के आसर ना जानबो सुगरो आसिर ले तो हम जानबो हाय ये बाटे बोले उल्टा बाटे भी उड़ जे बारे ए बार मिला उड़ जी बारे छी आल देख देख नहीं देखी देखी रे आल देख देख सुगरो के आले मिस आईती रे भाई नहीं की हाय नहीं देखी भी तालो आमर बाटे कोंडा लड़ाइलन रे आमर बाटे आइलानी आसता छोटा के मेटा के गिनाइलन आसता बेटा के हम पकड़ दो आसता बापा तुम्हें माँ ओय बिला आमे का तुम ननी के मंदिर आना बोल कई उसका आइडा का जे हम ननी के मंदिर आन लुनी ए मने एटा से पिला काई रे हाय केर कने जिबा का जिबार लेतस बाबू हाँ माँ कोन ती जिबो मो हां मो से ठाकुराणी माँ को पाको जाऊची मुंडिया टे मारिबी हां आउ आउ सबुदिन पाई एगा चाड़ी चाली जीबी माँ ए पिला तोराया बुआ विदेश बार करता लागी केनता रे ई गा चाडी उठी जो उसबे हैं बापा हां मो सर्वहरा दैव चढ़ा होइची बापा निजर बोली किए नाहांती सब मरी गला पिला के मिसा नाई नी हाँ बापा हां मते 3 वर्ष होइतिला मार पारी के चाली गले हां आज की 7 वर्ष हेबो मो बापा कुआडे हसी गले गोटे बोली थिला मो बड़ बौणी सीए मध्य आज मते चाड़ी चली गला मरी गला काहाकु मु पचारिबी एले सब शेष हो गला किए मते कहिबो मो बापा को किए मारिला काहाकु मु पचारिबी किए मते कहिबो
ପୁଅ ଏ ପୁଅ ମୁଁ ଜାଣିଛି ତୋ ବାପାକୁ କିଏ ମାରିଛି ଆଉ ତୋ ଭଉଣୀକୁ ଷଡ଼ଯନ୍ତ୍ର ଲଗାଇ କିଏ ମାରିଥିଲା ସବୁ ଦେଖିଛି। କିଏ କିଏ ସେ ଭାବି ମୁଁ ସେ ଶୈତାନକୁ ଛାଡ଼ିବିନି। ଏ ପୁଅ ଭବାନୀ ଶଙ୍କର ମାରିଛି। ଭବାନୀ ଶଙ୍କର ମୋ ବାପାକୁ ମାରିଛି। ସେ ଶୈତାନକୁ ଛାଡ଼ିବିନି। ମୁଁ ତା ଜୀବନ ନେଇଯିବି। ଏ ପୁଅ ଯିଏ ଯାହା କର୍ମ କରିଥିବ ତାର ଫଳ ନିଶ୍ଚୟ ଭୋଗିବାକୁ ପଡ଼ିବ। ଏ ପୁଅ ତତେ ଆଉ ଗୋଟେ କାର୍ଯ୍ୟ କରିବାର ଅଛି। ଜାଣିଛି ବୁଢ଼ୀମା, ଏଇ ଝିଅ ମୋ ଜୀବନ ରକ୍ଷା କରିଛି, ତାକୁ ମୁଁ ସାହାଯ୍ୟ କରିବା ଉଚିତ। କିନ୍ତୁ ଏଇ କିଛି ସମୟ ହେଲା ମୋ ଅପାର ଚିତା ଜଳେଇ ଆସିଛି, ସେଇଥିପାଇଁ ମୁଁ ମନ୍ଦିରକୁ ଯାଇପାରିବିନି। এ বৈরে কাইটা বাটে নড়িয়া কদলি কেনবি বললুস কাই রে হাই কেড় বেলাকে কেন বুঝবে দেখলি আছি পারা ডাডুং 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 ইন্ডিয়া এলুস কেড় বেলা কেন বুঝবে রে এ পুଅ হ্যাঁ ଏ ପୁଅ କିଛି ଦିଅ କି ନ ଦିଅ ମା କିଛି ଦୁଃଖ କରେନି। ତମ ମନ ଯଦି ଦେବାକୁ ଇଚ୍ଛା ହଉଛି ତାହେଲେ ଗୋଟାଏ ମନ୍ଦାର ଫଳ ନେଇ ଆସ। এ মঙ্গলে কাইটা এটা কাইকে রে হ্যাঁ পতর লসার বুড়ি মাটা কুরানি সতে হ্যাঁ কাইটা নইলে ন গোটে মন্দার ফুল আন দিয়া বললানি হ্যাঁ আনবো বড়াই গোটে কাইটা করুস বড়াই কোড়ে গোটে আনবি এবে জিবি তা পতর লসার আঁকড়া লগ জিবি আর মোটটাক বাঁধবি আর আনবি আনবি এ মঙ্গলে কাইটা ইতিরারে মি ফুল তলি কিনা আনবি এ শীঘ্র হ্যাঁ তুই একলা লোক না জানা কেনতা হইছি রে গজে চোখ না পারুস অদর গছ রইছ বলে গছ বুন্দে সই রইছু মুই আর তো সঙ্গে আইবি নাই সৎ কথা রে হাই মোর আধার কার্ড নম্বর আর তোর লগে নাই কি নাই হাই নইলে ফোন করতুস বে সঙ্গে জুয়াল জু নাই দুই লোক আগা জোরে এ নানি এরা বাপ্পা আমি ফুল তল করে আইবে মোর শুননা ইতিরা দেখ ডোল পারে রে টাকে হাই আমি ফুল তল পারে আনবো জু ছুরো হ্যাঁ হ্যাঁ জু এ পিলা আমার নানি দেখতে রাহে বাউড়ি সেউড়ি টকি কেনে উঠ যাইছ দেখ দেখতে রে শুয়ে বাবু ডোল পারে দেখতে রে পিলা ডোল কর দে ডোল পারে দেখতে রে দেখ নইলে এটা লাগাইবি এ নানি এরা বাপ্পা আমি ফুল তল করে আইবো এ ছুরো আচ্ছা বে দেখতে রে পিলা ଏ ପୁଅ ଦୁଃଖ କରନି ମୁଁ ଅଛି ସବୁ ଠିକ ହବ। ଏ ପୁଅ ତତେ ଆଉ ଗୋଟେ କାର୍ଯ୍ୟ କରିବାର ଅଛି। ତୁ ସେଇ ଗଛ ମୂଳରେ ସେପଟେ ମୁହଁ କରି ବସିଥିବୁ, ମନ୍ଦିର ପଟେ ଛାଇବୁନି, ମା ରାଗି ଯିବେ। ହଁ ବୁଢ଼ୀମା, ତମେ ଲଳିତାକୁ ନେଇ ମନ୍ଦିରକୁ ଯାଅ। ମୁଁ ସେଇଠି ରହି ମାଙ୍କୁ ଗୁହାରି କରିବି। ଲଳିତା ଶୀଘ୍ର ଭଲ ହେଇଯାଉ। ତୋ ଡାକ ନିଶ୍ଚୟ ଶୁଣିବ ପୁଅ। ଏ ଝିଅ ଚାଲ ମନ୍ଦିର ଭିତରକୁ ଯିବା। ଆଲୋ ଏମିତି ଥରୁଛୁ କାହିଁକି? ଆଉ ସେ ବୁଢ଼ୀମା କୁଆଡ଼େ ଗଲା? ଏ ବାବୁ ନାହିଁ ବାବୁ ବୁଢ଼ୀମା ନାହିଁ। ସେଇ ବୁଢ଼ୀମା ଯିଏ ତତେ ମନ୍ଦିରକୁ ନେଇ ଆସିଲା। ନାହିଁ ତ ଏ ବାବୁ ନାହିଁ ବାବୁ ବୁଢ଼ୀମା ନାହିଁ। ଏ ବାବୁ ଇଟା କଣ ଗାଁ
আমি কেবে পাইলু ନାହିଁ ଲୋ ଆମେ ବାହା ହେଇନୁ ତୁ ପାଗଳି ହେଇଥିଲୁ ଆଉ ଭଲ ହେବା ପାଇଁ ମନ୍ଦିର ଆସିଛୁ ହେଲା ଆଉ ତୋ ବାପା ମା ଫୁଲ ପାଇ ଯାଇଛନ୍ତି ବଢିଆ ହେଲା ଫୁଲମାଲା ଆଣିଲେ ପିନ୍ଧବୁ ଆରି ବିବାହ ହେବୁ ସବୁଦିନ ମୋ ସ୍ତ୍ରୀ